जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो, अउ अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो, कुशल मंगल हो सब, अउ स्वस्थ मस्त ही रहो। त आज के व्लॉग के चलो शुरुआत करथन, का का होही दिनचर्या तेला मैं दिखाहूँ। अउ आगे चलो फिर पता चलही भी का बोलों, कुछ समझ नहीं आथे, है ना? तो चलो वीडियो में बने रहो आप मन। माँ मन जाथे बंजारी माता मंदिर, बोले तो बोल बम जाथे। त ये देखा संगवारी हो, सबो झन जो है बोल बम जात हे, डीजे लगे हे, पूरा मोहल्ला के, पूरा ये वार्ड के मन ह जात हे, लइका पिचका लोग ले सबो झन, सब सियान सहित, है ना, छोटे बड़े सब जात हे। अउ डीजे लगे तेमे देखो लइका मन ह सब नाचत हे, झूमत गावत जावत हे। अब कांवर जो है सब कोई ह धरे हेवे ये दे। त एमन सब इकर तीर में जात रहिसे बोल बम, बंजारी में बस जात रहिसे बे। अपन ओरिजिनल आवाज के मजा लेवव। हाँ, त संगवारी हो, मतलब एक मोर लिए खुशखबरी है, मोर लिए, मोर गुड न्यूज़, मतलब गुड न्यूज़ ये है कि मैं हा असल बीए फाइनल ईयर के पेपर दिलाहूँ ना, त ओकर रिजल्ट आ गे हे। अउ रिजल्ट आए के एक दू दिन बाद मैं हा देखे हूँ रिजल्ट ला, त मैं जो है पास हो गे हूँ। भले घर बैठे हो, अब घर बैठे पेपर दिलाहन, पास हो गेन, ओतके ह बहुत हे, सेकंड डिवीजन से पास होहन, है ना। घर बैठे लिखे हन, अपन मेहनत करे हन गा, ऐसे नहीं कि खुद से लिखे हन रात रात के जाग के, लेकिन पास हो गेन, ओकर फल जो है मिलिस हे, सेकंड डिवीजन आहन। अउ खुश हूँ मैं तो अपन रिजल्ट जान के। चलो, अउ आगे का का करथन तेला आप मन ल दिखाथो। अउ आगे हमन ह अभी शाम हो गे, त का बनत खाना पीना आप मन ला जो है देखे ला मिलही। त एकर माँ मन ह एदे बुधवारी बाजार गे रिसे, है ना, त बुधवारी बाजार से सब्जी साग पान जो है लाहे, तेला दीदी ह उलदत हे, सबला धान जमाबो, झिल्ली में भर के फ्रिज में रखबो। सेमी, गोभी, परवल, लौकी, तोरई। का लाए हस? के ठन लाए हस जी? सात ठो लाहूँ मोर बर। ये देखबे बस कितना लाहूँ। मोर बर नहीं लाए हस? मोला नहीं लगे तोर बर लाहूँ। तोर तो पार्टी हो गे ना, के ठन खा रहा? सब खाओ। अउ आज बिक्कट अकन खाए के संगवारी हो, धीवर जी दाबेली लाए रिसे, पापा मन जलेबी, अउ आगे देखो अउ का बनात हे। आज बनने जात हे बेसन भजिया। का के, कौन सा वाला बेसन भजिया, बेसन में भी कई प्रकार के होथे। चलो दिखाथन। त ये देखा, ये दे मिर्चा भजिया बनाबो, त मैं चीरा लगा लेथन। साग में बनही गोभी भाजी, कटिंग होवत हे, भाजी सुधारत हे। ए दे काट डरेन मिर्चा ला, चीर डरेन दू फांकी, दू फांकी करे हन मोटा मोटा जइसे तेकर सेती। एती ए दे बेसन घलो घुरावत हे, घुरा गे यानी कि अब कढ़ाई में तेल भी रख डरेन, अब सीधा तले के बारी हे। त ए देखा, ए दे बने के चालू हो गे, तेल गरम हो गे त। ए दे भजिया ललिया गे, ओतके पान में निकाल लेथे। एकदम विधिवत नहीं दिखात हूँ मैं, बस शॉर्टकट में, है ना, पूरा गरम गरम भजिया निकल गे। आ जावा खाए बर, चलो। दी चटनी पीसे के तैयारी, टमाटर, धनिया, मिर्चा, अब ये जार रेडी, चटनी पीस भजिया ह। चलो अब सर्व करके आथन, दे के आथन। ले जी, पहली भोग तुम लगा। संगवारी हो, सब झन खा डरिस भजिया वजिया, अब महूँ ह अपन काम ला कर रहे हूँ, ये भाजी चढ़ा रहे हूँ। तब महूँ हा खा लेथंव, भजिया ला निकाल रहे हंव। चलो खा लेथन टेस्टी टेस्टी गरम गरम भजिया। टमाटर चटनी संग मिर्ची भजिया, मजा आ जाथे। आज मौसम मस्त हे, पानी वानी गिरत हे इसमें, अउ मिर्ची लाय रिहिसे, त मिर्ची भजिया बना लेथन कहिके बनाए हन। मजा आ गे। मैं पिछवा गे, मोर लिए थोड़ा ठंडा हो गे, मोर खात बेरा ले। एला कुकर में चुरो डरे हन, अब बघारत हन मेहा। एदे लहसुन ला डाल डरे हन फोरन में, एला लियाही तहन डालहूँ मेहा सूखा मिर्चा अउ टमाटर ला भूंजहूँ। एक बार। एती ल देख, एती ल देख के कि रे, एती ल, मोर कोती ला। देख कि रे अब। खड़े हो कि खड़े हो, खड़े कर रहे हो, खड़े। कका जिंदा हे। सुन ना, ले बाबू फिर से कही तो। डांस करके। जोर से कि जोर से। काका जिंदा। काका जिंदा हे। भूपेश बघेल। काका जिंदा हे कि? ऐसे कि काका जिंदा हे रे। ये देखो, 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 कैसे आटा ल खाही अभी। ए, देखइस। ए, दे, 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 दे। आटा गोली ले। त संगवारी हो, आज के मोर वीडियो जो हे बस अतके हे। आज ब्लॉग जो हे खतम करत हूँ। आज का मोर ये वीडियो जो हे कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। और अच्छा लगिस संगवारी हो त एक लाइक कर दहू अच्छा से, और एक अच्छा से कमेंट कर दहू, और शेयर कर दहू अपन कॉन्टैक्ट में, अपन घर परिवार संगी संगवारी मन करा। और हाँ, चैनल में अगर नवा हो संगवारी हो त चैनल ला सब्सक्राइब कर दहू और बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू। तो अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। मया दुलार जो हे बनाए रखहू।